त संगवारी हो, आप मन ला पता होही कि वर्ल्ड के सबसे बड़े क्रिकेट आईपीएल इवेंट स्टार्ट होने वाला है। आईपीएल उत्साह के रोमांच ला बढ़ाए के लिए आपके लिए फन 88 के साथ आप मन के क्रिकेट के ज्ञान के उपयोग करके अउ कुछ आसान तरीका से पैसा अर्न करे के बहुत ही बढ़िया तरीका लाए हवय। Darren Sami brand ambassador, bonus FTD 300%, मतलब 1000 के 3000। साथ ही साथ विभिन्न जमा विधियां, हर तरह से सुरक्षित भुगतान विकल्प, सबसे तेज निकासी, और ये व्यक्तिगत रूप से परीक्षण और सत्यापित किए गए हैं। एमा मैच के लाइव स्ट्रीम भी देखे ला मिलथे। लाइव कैसीनो, 200 से अधिक कैसीनो के साथ सात अलग अलग गेमिंग विक्रेता उपलब्ध है। लाइव गेमिंग टेबल और असली dealer, brand Caribbean premiere league, CPL और इंग्लिश प्रीमियर लीग टीम जैसे टॉटेनहम स्पर्स और न्यूकैसल यूनाइटेड के लिए आधिकारिक भागीदार प्रायोजक है। ए आईपीएल में कुछ अच्छा पैसा अर्न करे के लिए ए ऐप पोर्टल निश्चित रूप से मोर पसंद है। तो आप मन ला भी कोशिश करना चाहिए फन 88। इसीलिए मम्मी ने मेरी तुम्हें चाय पे बुलाया है। बे, चाय दे तो हा। अबे, पहिली के पैसा दे हच का? अरे भाई, ते कैसे बात करथस यार? 5 रुपया बर जी लेथस यार। अबे, 5 रुपया नो हे, 500 हे। मैं खाया तो मेरी खाया। अरे यार, मिल जाही, पहले चाय तो पिला। चल, ये दवा दे भाई, पैसा। मैं नहीं करे अबे। हाँ। जल्दी दे ना यार, का देखथस? अरे यार, चाय सिरा गे भाई। अबे साले, कैसे बात करथस यार, अभी बनावत रहे थे। अतका 15-20 झन ग्राहक आए थे, बासी का। ए, एको ठन बासी नहीं आते, चाय सिरा गे किथस। अरे, 15 से 20 आदमी आज पी के चल दिस, मोला अंदरौटी आ गे का? कुकुर असन बैठे हो। अरे, तो पानी तो पिला सकता है। तुहर मन के नसीबे अतका खराब है यार, पानी च नहीं है भाई। वो डबरा हवय, डबरा के ला के दऊं का भाई? बैठ बे। एक नंबर भाई, माँ कसम। सेट हो जात, मजा आ जाए यार। अरे, कोनो लड़की ल बुरी नजर से नहीं देखे जाए। अबे, एकदम सही नजर से देखा था मैं, दिल के एकदम अच्छा आदमी। देखना तो नहीं चाहिए। आखिर साले का बाटी खेले बर दे हे भगवान। आओ, मार दूं मैं, हाँ, अभी मोर सेट करना है कैसनो करके, बता ना भाई। माँ कसम, सेट तो हो जाए भाई, खेत बेचवा दूं, मोर नहीं ओकरे। अरे, वो काकरो बहन होथे हो। हरामी हो। तोरे बहन हे का बे? मोर नहीं ओकर। एक हुआ करना, एकरे वजह से था। अरे, लड़की ऊपर गलत कमेंट कर सकता है? अरे, मैं नहीं करत रहे, ते करत रहे। काबर करथस जी, इसने गलत काम ते है। साले ने मोरे बहनी छेड़ू है। अरे मार, ये है, ये है, ये मार, मार, मार। कुत्ता है तू, कुत्ता। अबे मोर पेट्रोल ला धर के लेगे सारा बेटा, मैं गरीब हो गया। वो सारा मोर पेट्रोल ला धर के लेगे भाई। अरे साले, वो पेट्रोल तो पानी मिक्स करा, मिक्स है बे। बच गया भाई, बच गया, बच गया, बच गया। साले मोर जलाए बर पेट्रोल लाए हे। नहीं, उस साहब ले बेच के ना। फुल रेट में जाही। अबे पूरा पानी है रे। क्या गुंडा बनेगा रे तू? अगा, वो दुकान वाला रखे रहिस ना पेट्रोल के, समझ के धर के ला परे। आज तो तू गया बेटा। साले तोर चलही ना, दूसर के डौकी ल तको अपन डौकी हरे कि धर के ला ले। हाँ उस्ताद। लेकिन एक बात बोला, तोला पता है पानी नहीं हरे कि, मोला पता है पानी हरे कि, लेकिन दुकान वाला थोरे पता है पानी हरे कि। फिर बेचथा ना। बेटा। अरे। बच गया साला। काम बुता काही मैं करे नहीं सकूं, तोरे मया के रे मारे। भाई, पेट्रोल रखबे का? पेट्रोल कैसे रेट है? 500 रुपये में दो। मैं 450 में ला दूं भैया, ते 500 बोला था। अरे भाई, इसना पेट्रोल ते जिंदगी भर नहीं पास, बता रे। हाँ, चेक करके देख लें भैया, पानी भी फायदा एकर सामने। टंकी वंकी भी ओरिजिनल मिला था भैया। ओकर ले ओरिजिनल है। ओकर से ओरिजिनल है। हाँ, 500। 450 दूँ भाई। बता रे। हमन ह ना, 700 मांगत रहिस। मार दे। अरे पैसा दुनिया ला नचाए कैसा कैसा। हाय हाय रे पैसा। वो सस्ता में पा गया यार पेट्रोल ला, वही 750-800 के बन गई। एक नंबर गुल्लू यार, ऐसी देते रहे। भाई पेट्रोल डाल दो। हाँ भाई। क्या करना है भाई, आधा लीटर के 1 लीटर? वो गारा मोर पेट्रोल ला धर के लेगे भाई। अरे साले, वो पेट्रोल में पानी मिक्स, कलर मिक्स है बे। ना भाई, नंबर मार। साले, पेट्रोल के कहते हम लोग पानी ला धरात रहे। अबे ओरिजिनल पेट्रोल टंकी से लात हूँ। जो टूरा मन करा लेता, तू चोरहा मन करा। टूरा मन हमर दुकान के पेट्रोल टंकी के पानी ला चोरा के आ गए ना, वैसे कतका में बेचे है तोर जगह? 500 में ले रहे हैं भाई। तो खा कांदा। भैया, ससुराल जाए के रद्दा ई डाहर हे का? अबे तोला का हाथ, तोला का हाथ था, नजर तो डारे ना। सीधा बता बे। ए, हाँ, इति जाथे। गाड़ी म चढ़ा के ले जाहूँ तोला वो बेमेतरा के बाजार, हो जा तैयार। तू ज्यादा मोटी नहीं होगा भाई। अबे साले खाती पीती घर के है। ऐसे का? ओती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो। भाई सुन ना। हाँ भाई। एती एको झन मोटी भैंसी टाइप के लड़की जात देखेच का? साले उतना पतली दुबली लड़की ला राहर कारी बरोबर ला ते मोटी बोलथस? मैं नहीं केहेंव बहिनी, ई की सब। अबे मैं नहीं बोले हूँ, बोलिस ना यार ये। रोगहा भड़वा ते मोला मोटी कहिथस। आयो रे माँ। अबे मोला तो बचा ले बे। अरे भाई, टेंशन का लेवत, मैं झोंकहूँ ना यार, चला जा। पक्का झोंकबे ना? विश्वास तो नहीं लगत मोला। अबे विश्वास नाम के चीज नहीं साला, बड़े बड़े ढेला पत्थर झोंके मैं, ते साले कोई नहीं झोंक सकता। ले चल ठीक। ए, ते काने टूट के साले ते हमने कुछ नहीं होगी तक। चल भाई, चल, चल, ओती रेंग भी यार, ते पूरा पकड़ कर दो। साले रेंग। नानी, हम है तेरी नानी। अबे साले, तब नानी बे, देख कर सच की डोकरी दाई बनाता। वाह रे, टेटका मुँह के एक रापड़ दूहूँ, चेपट जबे। ए, हाथ मोल दे दे। अबे साले, हाथ लगा, घर में लेके मकान खाबे। अबे, डायलॉग म मत जा, ये पूरा सेट हो गए। काय सेट होय बे, काय सेट होय? ये पूरा सेट हो गए, लड़की पूरा सेट हो गए है। अबे साले, कोई भी लड़की ले इसने छेड़बे ते यहाँ। ये तोर दीदी लगा का? अबे, ये मोर मोटोरोला, अउ मैं एकर फुफ्फो। ये मोर मोटोरोला, मैं एकर फुफ्फो। अउ एक थपरा पड़ जाही ना बेटा, तो निकल जाही तोर फुफ्फो। अबे, ये लड़की देख कितने होशियारी मारा था, कब के निकल चुके, देख होती। भाई, हंसी मजाक चला। म्यूजिक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो सब जगह शेयर कर दो। और नवा देखिए मन चैनल ला सब्सक्राइब कर लो। तो एला सिर्फ मनोरंजन मात्र बनाए रहेन, कुछ गलती होही तो माफ करहू। जल्दी जल्दी में बनाए हन ना, आप मन ला होता है कि ज्यादा मजा नहीं आइस होही। बहुत जल्दी अउ बहुत ही बेहतरीन कॉमेडी वीडियो आप मन ला देखे ल मिलही। और भाई के चैनल हवय, जेन में ब्लूपर वीडियो आप मन ला देखे ल मिलही। अउ एकर चैनल के नाम है DDCG blogger. तो भूल जाके सब्सक्राइब कर लो और यहू सब्सक्राइब कर लो और वीडियो सब जगह शेयर कर दो। तो संगवारी हो, कमेंट में पिन है फन 88, एक बार जरूर ट्राई करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़िया हरन भाई रे।